के अपडेट क्यों पिया सिंध के मुख्तलिफ शहरन में कराची, हैदराबाद, मीरपुर खास, थट्टो, नवाबशाह, नौशहर, फिरोज ऐं ॿियनि इलाइक़नि में तेज़ बरसात जो इम्कान आहे। वधीक तफ़सीलन लाइ असां राब्तो कयो आहे KTN न्यूज़ रिपोर्टर महबूब बिरोही सां। जी महबूब, अपडेट कजो। जी छठे ज़िले में गुज़िर रात खां जेका बरसातुनि जो सिलसिलो शुरू थियो आहे उहो वक़्ते वक़्ते सां जारी आहे। छठे जी साहिली पट्टी वारनि इलाइक़नि समेत छठे में मुख़्तलिफ़ हंधनि ते बरसात वक़्ते वक़्ते सां जारी आहे, पर राति जेका तेज़ तूफ़ानी हवा सां जेका बरसात गली आहे, जंहिंजे नतीजे में छठे ज़िले अंदरि मुख़्तलिफ़ इलाइक़नि मां हिन वक़्त ताईं 7 माण्हुनि जे ज़ख़्मी थियण जा इतला मिलिया आहिनि, जेके मुख़्तलिफ़ इस्पतालनि में मुंतक़िल कयो वियो आहे। छतो चंद पट्टी जो ॻोठ, ठट्टो शहर, साहिली पट्टी वारा केसी बंदर ऐं खारोचाल वारनि इलाइक़नि में वण ऐं जेके बिजली जा खंभा आहिनि उहे किरी पिया आहिनि। जंहिं सभु छठे ज़िले अंदरि मकड़ीअ ते जेका गैस स्टेशन खां निकिरंदड़ जेके लाइनूं आहिनि बिजली जूं उहे केतिरे ई जेके आहिनि 50 खां मथे जेके खंभा किरी पिया आहिनि। जंहिं सभु छठे ज़िले अंदरि मवासिलाती निज़ाम बिजली जो मुकमल तौर ते दरब बरब थी वियो आहे। छठे शहर में मेन जेका टैक्सी स्टाफ आहे उन टैक्सी स्टाफ जी जेको मेन जेका मथियो हिसो आहे उहो ॾही पियो, जंहिंजे नतीजे में 9 जेके आहिनि जेके कारुनि खे नुक़सानु थियो आहे, जंहिं सबबु उहे सभई कारूं जेके ॿाहिरि रोड ते हाणे बीहजी वियूं आहिनि। ईअं ई मुख़्तलिफ़ हंधनि ते जेके घरनि जूं छितियूं उड़ावी वियूं आहिनि, जेके बहिराड़ी वारनि इलाइक़नि में घरनि जूं छितियूं उड़ावी वञण जे करे, घर ढही पवण जे करे माण्हू बेज़ारो मददगार बणिजी थी विया आहिनि। उते मुख़्तलिफ़ हंधनि ते पोल्ट्री फार्म जेके आहिनि उहे ढही पिया आहिनि, जंहिं सबबु हज़ारे तादाद में जेके कुकड़ियूं आहिनि उहे मरी वियूं आहिनि ऐं तमामु घणो मुख़्तलिफ़ हंधनि तां शिकायतूं अचनि पियूं नुक़सान जूं। मजबूरी तौर ते हिन वक़्तु जेका मौसम आहे उहो साहिली पट्टी वारनि इलाइक़नि में ख़ुशगवार आहे ऐं झुड़ाली मौसम आहे। वक़्ते वक़्ते सां मुख़्तलिफ़ हंधनि ते बरसाति जो सिलसिलो जारी आहे। अॼु तेज़ बरसाति न आहे, पर राति की जेका शदीद बरसाति ऐं उन सां गॾु तेज़ तूफ़ानी हवाऊं लॻियूं आहिनि, जंहिं सबबु उहा ज़िंदगी मफ़लूज बणियल आहे। मुख़्तलिफ़ हंधनि तां जेके माण्हुनि जे ज़ख़्मी थियण जी अॼु ते इतला मिली रहिया आहिनि। उते मुख़्तलिफ़ हंधनि ते माण्हू शिकायतूं कंदे नज़र अचनि था त उन्हनि जा घर ढही पिया आहिनि। ज़िले इंतिज़ामिया जो चवणु आहे त उन हवाले सां अंग गॾु कया पिया वञनि, पर अॼु वधीक जेको आहे फोरकास्ट कयो वियो आहे। ज़िले इंतिज़ामिया DC छठे जे चवण त अॼु वधीक जेका आहे बरसाति जो इम्कान ज़ाहिर कयो पियो वञे। अॼु मंझंदि खां पोइ बरसाति शदीद पवण जो इम्कान आहे, छाकाणि जो साहिली पट्टी वारनि इलाइक़नि में हिन वक़्तु झुड़ाली मौसम आहे ऐं छठे ज़िले अंदरि मुख़्तलिफ़ हंधनि ते जेके बिजली जा जेके खंभा ढही पिया आहिनि, पोल किरी विया आहिनि, वण ढही पिया आहिनि, घर झूपड़ा ढही पिया आहिनि। अच्छा महबूब बिरोही, गॾो गॾु इहो बि ॿुधाइजो त तव्हां चओ था त ठटे में तबाही बि थी आहे बरसाति सबबु, गुज़िरियल बरसाति तेज़ पवण जे सबबु तबाही बि थी आहे, खंभा बि किरिया आहिनि, वण बि किरिया आहिनि। इहो ॿुधाइजो त कराची में नालनि में कचिरो जमा थी वियो आहे ऐं बरसाती पाणी निकाल न थी सघियो आहे। छा ठटे में बि इहा ई सूरत हाल आहे? छठे जे शहरी जेके इलाइक़ा आहिनि उन शहरी इलाइक़नि में बरसाति एतिरी ज़्यादा न आहे, पर ड्रेनेज जो निज़ाम नाकारा पड़ियल आहे। शहरी इलाइक़नि में पब्लिक हेल्थ खाते जी जेका इंतिज़ामिया उहा नज़र नथी अचे। जिते पाणी जेको बीहजी रहियो आहे उन पाणी जे निकाल लाइ लाॻापियल इख़्तियारियूं जेके आहिनि उन्हनि को बि तहरीक न वरितो आहे। ख़ासि तौर ते छठे शहर जी ज़िक्र करियूं, घारे जो ज़िक्र करियूं, मीरपुर साकरो जो ज़िक्र करियूं, या मुख़्तलिफ़ शहरी इलाइक़ा आहिनि उन्हनि में ड्रेनेज निज़ाम जेको आहे उहो मुकमल तौर ते बंदि आहे या गैर फ़ाल आहे, जंहिं करे उन्हनि खे बहाल न आहे कयो वियो। बरसाति अञा थोरी पई आहे, पर जंहिं हंध ते थोरो पाणी बीहजी वियो आहे उहो पाणी उते बीठल आहे। छठे जो टैक्सी स्टाफ हुजे, छठे जो जेको आगर माले वारो इलाइक़ो हुजे, या छठे जी जेका बुखारी वारो हुजे, शाही बाज़ार वारा इलाइक़ा हुजनि, उन्हनि में जिते पाणी बीहजी वियो आहे उनजे निकाल लाइ पब्लिक हेल्थ, छाकाणि पब्लिक हेल्थ खाते ऐं मकानी अदारनि में हिन वक़्तु तकरार वारी सूरत आहे। मकानी अदारनि जी इंतिज़ामिया जो चवणु आहे, म्यूनिसिपल इंतिज़ामिया जो चवणु आहे त उहे ज़िम्मेवारी जेका आहे पब्लिक हेल्थ खाते जी इंतिज़ामिया जी, जंहिं करे इंतिज़ामिया हिते ते अज़ाम तराशिद ताईं महदूद आहे, जंहिं करे अहिड़े क़िस्म जो मैकेनिज़म ठही न सघियो आहे। ईंदड़ वक़्त में अॼु शाम ठीकु आहे महबूब बिरोही, तव्हां सां इन हवाले सां तफ़सील वठण जो राब्तो सिलसिलो जारी रहंदो। हिकु ॿी ख़बर बुलेटिन में शामिल कंदासीं। नाज़रीन, अव्हांखे अपडेट कंदासीं। अव्हांखे अपडेट कयूं पिया ठटे खां सवाइ नवाबशाह में बि तेज़ बरसात थी रहियो आहे, जॾहिं त ॿिए पासे नौशहर फिरोज़ में बि बरसाति जो सिलसिलो जारी आहे। कराची में बि तेज़ बरसाति गज़गोड़ सां थी रही आहे। गुज़िरियल ॾींहं केतिरी तेज़ बरसाति पवण सबबु रोडनि ते रस्तनि ते पाणी बि बीहजी वियो, जंहिं सबबु शहरियुनि खे ॾाढी मुश्किलात जो सामनो करणो पियो। अव्हांखे अपडेट कयूं पिया सिंध में अॼु ॿिए ॾींहं बि गज़गोड़ सां तेज़ बरसाति जो इम्कान आहे।
ख़बर शेयर क्यों पिया अव्हांखे अपडेट क्यों पिया सिंध जे मुख़्तलिफ़ शहरनि में बरसात जो सिलसिलो जारी आहे। कराची, हैदराबाद, मीरपुर ख़ास, ठट्टो, नवाबशाह, नौशहर, फिरोज़ ऐं ॿियनि इलाइक़नि में तेज़ वसकारे जी अॻकथी कई वई आहे। कराची में जॾहिं त गुज़िरियल ॾींहं पयल बरसात खां पोइ केतिरनि इलाइक़नि जी बिजली बि मुअतल कई वई आहे। जॾहिं त अॼु कराची में ऐं हैदराबाद में अॼु ऐं सुभाणे ॿोॾ जो ख़तरो बि आहे। कराची में बरसात जी सूरत हाल बाबति तव्हांखे अपडेट कयोसीं। ठट्टो में बि इहा ई सूरत हाल आहे। ठट्टे में बि तेज़ बरसात पवण सबबि वण किरी पिया आहिनि, जॾहिं त बिजली जा खंभा बि किरी पिया आहिनि, जंहिं सबबि शहरी तमामु घणा परेशान आहिनि। ऐं कराची जे ठट्टे में बि नालनि जी सफ़ाई जो को इंतज़ाम न आहे, को हुकूमत तरफ़ां तहरुक न वरितो पियो आहे, जॾहिं त बार बार हुकूमत तरफ़ां इहो यकीन ॾियारायो वियो त नालनि जी सफ़ाई कई वेंदी आहे। उन्हनि